हुरनि जे रूहानी पेशवा पीर पगार चयो आहे त अवामी शिकायतुनि ते ख़लीफ़नि खे तब्दील कयो वियो आहे। को बि ख़लीफ़ो या संदसि औलाद कंहिं सां बि बदइख़लाक़ी करे थो त बर्दाश्त न कयो वेंदो। पीर पगार जो चवणो हो त हुर जमात जा ॿार कंहिं पंहिंजे ॿारनि वांगुरु प्यारा आहिनि। ग़रीबनि खे इज़त ऐं इंसाफ़ न ॾींदड़नि जे हुर जमात में का बि गुंजाइश न आहे। संदसि चवणो हो त पंहिंजी औलाद ख़ासि करे न्याणियुनि जे तालीम ते ध्यानु ॾिनो वञे। जेकॾहिं को ॿारु नथो पढ़े त हुनर ज़रूरु सिखणु घुरिजे। इन अहम ख़बर खां अवां खे आगन पिया हलूं त हुरनि जे रूहानी पेशवा पीर पगारे चयो आहे त अवामी शिकायतुनि ते ख़लीफ़नि खे तब्दील कयो वियो आहे। को बि ख़लीफ़ो या संदसि औलाद कंहिं सां बदइख़लाक़ी करे थो त बर्दाश्त न कयो वेंदो। पीर पगारे जो चवणो हो त हुर जमात जा ॿार खेसि पंहिंजे ॿारनि वांगुरु प्यारा आहिनि। ग़रीबनि खे इज़त ऐं इंसाफ़ न ॾींदड़नि जे हुर जमात में का बि गुंजाइश न आहे। संदसि चवणो हो त पंहिंजे औलाद ख़ासि करे न्याणियुनि जे तालीम ते ध्यानु ॾिनो वञे। जेकॾहिं को ॿारु नथो पढ़े त हुनर ज़रूरु सिखणु घुरिजे।